शङ्खचक्रधरं देव घटिकाचलवासिनं जुगारूढाञ्जनेय वायुपुत्रं नमाम्यहम्। भक्ताभीष्टप्रदातारो चतुर्बाहुविराजित दिवाकरद्युतिनिभं वन्देऽहं पवनात्मजं। कौपीनमेखलासूत्र स्वर्णकुण्डलमण्डित लङ्घितान्धिरामदूत नमामि सततं हरि। दैत्यानां नाशनार्थाय मोहाकायधरं विभो गदाधर करो यस्त वन्देऽहं मारुतात्मजम्। नृसिंहाभिमुखो भूत्वा पर्वताग्रे च संस्थितः वाञ्छतं ब्रह्मपदवीं नमामि कपिनायकम्। बालादित्यवपुष्कं च सागरोत्तारकारक समीरवेगं देवेश वन्देह्यमितविक्रमम्। पद्मरागारुणमणि शोभितं कामरूपिण पारिजाततरुस्तं च वन्देऽहं वनचारिणम्। रामदूतं नमस्तुभ्यं पादपद्मार्चनं सदा देहि मे वाञ्छितफलं पुत्रपौत्रप्रवर्धनम्। इदं स्तोत्रं पठे नित्यं प्रातःकाले द्विजोत्तम तस्याभीष्टं ददात्याशु रामभक्तो मोहाबल।